जी नाज़रीन, साई खां पोइ वरी तव्हां सां गॾु आहियूं ऐं साई ते बि वियासीं त कलाम जे सहर में वियासीं। अचण सां वरी तव्हांखे हिकिड़ो सुठो सहर अंगेज़ कलाम ॿुधायूं था। जी अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। आमना बीबी के गुलशन में आई है ताज़ा बहार। आमना बीबी के गुलशन में आई है ताज़ा बहार। पढ़ते हैं सल्लल्लाहु वसल्लम, पढ़ते हैं सल्लल्लाहु वसल्लम। आज दरो दीवार नबी जी अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। 12 रबीउल अव्वल को वो आया दुर्रे यतीम। 12 रबीउल अव्वल को वो आया दुर्रे यतीम। माहे नबूवत मेरे रिसालत, माहे नबूवत मेरे रिसालत। साहिबे खुल्के अजीम नबी जी अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। प्यारी सूरत हंसता चेहरा मुँह से झड़ते फूल। प्यारी सूरत हंसता चेहरा मुँह से झड़ते फूल। नूर सरापा चांद सा मुखड़ा, नूर सरापा चांद सा मुखड़ा। हक्का प्यारा रसूल नबी जी अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। जिब्रील आए झूला झुलाने लोरी दे ज़ीशान। जिब्रील आए झूला झुलाने लोरी दे ज़ीशान। सो जा रहमत आलम, सो जा रहमत आलम। दो जग के सुल्तान नबी जी अल्लाह अल्लाह अल्लाहु ला इलाहा इल्लाहु। सुभान अल्लाह, जज़ाकल्लाह बहुत। नाज़रीन, महफ़िल खे ईअं ई जेको आहे सो हलाईंदे अरशद साहब खां बि हिकिड़ी अरशद लोधी साहब खां हिकिड़ो कलाम ॿुधो था। अल्लाहुम्मा सल्ले अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन। अल्लाहुम्मा सल्ले अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन। जबी मेरी हो संगे दर
تمہارا یا رسول اللہ، جبھی میری ہو سنگے در تمہارا یا رسول اللہ، یہی ہے ایک جینے کا سہارا یا رسول اللہ، یہی ہے ایک جینے کا سہارا یا رسول اللہ، اور دکھا دو اپنا چہرہ پیارا پیارا یا رسول اللہ، دکھا دو اپنا چہرہ پیارا پیارا یا رسول اللہ، خدا را جیتے جی کر لو نظارہ یا رسول اللہ، جبھی میری ہو سنگے در تمہارا یا رسول اللہ، زمانہ زمانہ روٹھ جائے چھوٹ جائے کچھ نہیں پرواہ، زمانہ روٹھ جائے چھوٹ جائے کچھ نہیں پرواہ، نہ چھوٹے ہاتھ سے دامن تمہارا یا رسول اللہ، نہ چھوٹے ہاتھ سے دامن تمہارا یا رسول اللہ، جبھی میری ہو سنگے در تمہارا یا رسول اللہ، اور بروزے حشر میرے اس یقین کی لاج رکھ لینا، بروزے حشر میرے اس یقین کی لاج رکھ لینا، تمہارا ہوں تمہارا ہوں تمہارا یا رسول اللہ، جبھی میری ہو سنگے در تمہارا یا رسول اللہ۔ سبحان اللہ سبحان اللہ، جزاک اللہ، بہت بہت شکریہ سائیں، تव्हां ॾे वरी ॿीहर अचूं था त वरी साईं इहा ॻाल्हि त नबी साईं जेतिरा साबिर हुया जंहिं नमूने उन्हनि मके में ज़िंदगी गुज़ारनि पिया, आख़िर सबबु अहिड़ो कहिड़ो ठहियो जो उन्हनि फाइनली जेको आहे छॾण जो फ़ैसिलो कयो?
जॾहिं त उन्हनि जो अबाणो वतन हुयो, अबाणे वतन सां त माण्हुनि जी एॾी सिक मोहबत जेका हूंदी आहे, जी पर छा अहिड़ा सबब आख़िरी में जुड़िया जंहिंजे करे? ॾिसो त मां अॻु में ॻाल्हि कई त अल्लाह ताला हकीम आहे, यानी अल्लाह ताला जेको बि हुकुम कंदो आहे हिकमत खां ख़ाली न हूंदो, अल्लाह ताला जो हिकु राज़ आहे। ॿी शइ मां इहा बि ॻाल्हि कई त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम 13 साल मकी ज़िंदगी जा जेके हुया उहे सब्र सां गुज़ारिया ऐं पंहिंजो बदिलो न वरितऊं, छो त अल्लाह ताला जो हुकुम ई न हुयो। ऐं शरीयत इस्लामी जा जेके अहकामात आहिनि उन्हनि में नमाज़ हिकु हुकुम जेको आहे उहो रुकुन आहे, उहो मके पाक में जारी थियो आहे। बक़ाया जेके अहकामात आहिनि उहे मकी ज़िंदगी में न आहिनि, मदनी ज़िंदगी में आहिनि। त हाणे उन जो रीज़न छा हो त हज़ूर अलैहिस्सलाम जीअं तव्हां चओ था त पंहिंजे अबाणे वतन खे छो छॾियऊं, उनजो कारण इहो हो त हिकु अल्लाह ताला जो हुकुम न हुयो, ऐं ॿियो इहो हो त पहिरियों जेके अहले मक्का कुरैश आहे हज़ूर अलैहिस्सलाम जा दुश्मनी करनि पिया, उहे पहिरें हज़ूर अलैहिस्सलाम जे सहाबा इकराम खे तकलीफ़ ॾियनि पिया ऐं हज़ूर अलैहिस्सलाम खे मुख़्तलिफ़ क़िस्म जूं तकलीफ़ूं ॾियनि पिया, लेकिन हज़ूर अलैहिस्सलाम जे जान मुबारक जा जेके दरपे न हुया। हाणे उहो वक़्तु अची चुको हो जिते हुननि पूरो फ़ैसिलो करे चुका त हाणे असांखे हज़ूर अलैहिस्सलाम खे हिते ज़िंदा नाहे छॾिणो, छो त हुननि मुख़्तलिफ़ हरबा इस्तेमालु कया। उन्हनि पंहिंजो कमेटियूं विहारे, वॾनि सरदारनि खे विहारे, चयो त भाउ वञी करे सम्झायो हज़ूर अलैहिस्सलाम खे त छा उनखे घुरिजे, जेकॾहिं उनखे हुकुमरानी घुरिजे थी अरबनि जी त असां उनखे पंहिंजो सरदार तस्लीम करण जे लाइ तयारु आहियूं। जेकॾहिं उहो चए थो असांखे मूंखे ज़र घुरिजे, पैसो घुरिजे, त असां हीरा जवाहरात सोन असां उहो साबु उनखे ॾियूं था। ऐं या जेकॾहिं चवे थो त मां शादी करां थो, ख़ूबसूरतूं असांजे अरब में जेके औरतूं आहिनि उहे बि ॾियूं था, यानी दुनिया जी लालचियूं जेकियूं आहिनि उहे सभु उन्हनि ॾियण जूं आछ कई। लेकिन हज़ूर अलैहिस्सलाम फरमायो त हे त दुनिया जे लाइ मां त रहमतुल लिल आलमीन, मां त हिननि शयुनि खे त हैसियत नथो ॾियां। ऐं जेको अल्लाह ताला जेको मूंखे मक़ाम ऐं फ़ज़ीलत ऐं शान रुतबो अता फरमायो त कंहिं ॿिए खे अता बि नाहे कयो। तव्हां जूं इहे ख़सीस ॻाल्हियूं जेकियूं न घटिया तरीन आहिनि, हज़ूर अलैहिस्सलाम फरमायो मां तव्हांखे अल्लाह ताला जी वहदानियत जो दर्स ॾियां थो, यानी अल्लाह ताला वहदहु ला शरीक ला, उन सां गॾु तव्हां कंहिंखे शरीक न करो। ऐं तॾहिं तव्हां छा कयो था, बुतनि जी पूॼा कयो था, पथरनि जी पूॼा कयो था, लोह जी, काठी जी, पितल जी, सोन जी, चांदी जी बुत ठाहे करे तव्हां उन्हनि खे पूॼो था। इहा शइ तव्हांखे छॾणी पवंदी, सिर्फ़ु अल्लाह ताला खे वहदहु ला शरीक ला तस्लीम करणो पवंदो। पोइ हुननि चयो त हज़ूर अलैहिस्सलाम कंहिं ॻाल्हि में बि नथा अचनि, हाणे जो आख़िरी हाल इहो आहे त हज़ूर अलैहिस्सलाम खे शहीद करे छॾियो। हुननि जॾहिं पूरी मीटिंग वग़ैरह कई, पूरो कयो त अल्लाह ताला जे तरफ़ां अचानक हुकुम आयो, या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॼु तव्हां ते हमले करण जे प्लान में आहिनि, त तव्हां जेको अॼु जेको आहे कंहिं नमूने सां निकिरी वञो। त अचानक जेको हज़ूर अलैहिस्सलाम सैयदना अबू बकर सिद्दीक़ सां मशवरो कयो ऐं पोइ हज़ूर अलैहिस्सलाम जेके आहिनि सैयदना अबू बकर सिद्दीक़ जे घर विया, उतां सवारी जो इंतज़ाम वग़ैरह करे पोइ गारे सौर में तक़रीबन 3 रातियूं अची करे रहिया। जॾहिं हज़ूर अलैहिस्सलाम मके पाक में हिजरत करण जे लाइ थियनि, हिकिड़ा इहे उनजे ज़ाहिरी थिया, होॾो अल्लाह ताला जो हुकुम थियो त तव्हां हाणे हिजरत करो। वरी हुकुम इहो न थियो तव्हां इन सां विढ़ो या इन जो तव्हां मुक़ाबिलो कयो, न। हाणे अल्लाह ताला जी हिकमत इहा हुई, पहिरीं उन्हनि खे रखियईं, ॾिसो त हो केतिरी हद ताईं वञनि था, अल्लाह ताला जे इल्म में उहे हद इन ते आया। बहरहाल हज़ूर अलैहिस्सलाम जी ईमानदारी, हज़ूर अलैहिस्सलाम जी हुननि सां भलाई, ऐं अॻु में जीअं इहे दावा कंदा हुआ त हज़ूर अलैहिस्सलाम सादिक़ आहिनि, अमीन आहिनि, ऐं पंहिंजूं क़ीमती शयूं हज़ूर अलैहिस्सलाम वटि बतौर अमानत रखंदा हुया, त उहे क़ीमती शयूं जेकियूं आहिनि हज़ूर अलैहिस्सलाम इन आलम में या इन कैफ़ियात में, इन अहिड़नि हालात में बि हज़ूर अलैहिस्सलाम उन्हनि जूं शयूं बतौर अमानत महफ़ूज़ करे रखियूं हुयूं। ऐं उहे जॾहिं अचानक हुकुम थियो आहे ऐं हुननि जी प्लानिंग थी चुकी आहे, त हज़ूर अलैहिस्सलाम सैयदना मौला अली मुश्किल कुशा शेर ख़ुदा करमुल्लाह वजहुल करीम जे हवाले कयूं ऐं पंहिंजे बिस्तर मुबारक जे फरमायूं तोखे सुम्हणो हिते आहे ऐं सुभाणे जेकियूं उन जेके शयूं आहिनि, अमानतूं आहिनि, इहे तूं जेको आहे फ़िलाने फ़िलाने खे फ़िलानी शइ तो ॾेई करे पोइ वरी तूं मदीने पाक हलियो अचिजांइ, असां वञूं था। हाणे इहा शइ जेकी तूं कुझु ॻाल्हियूं आहिनि, वॾी हिकिड़ी ॻाल्हि आहे, हिकु उन जो पूरो प्लान हुयो त अॼु राति हज़ूर अलैहिस्सलाम जीअं पंहिंजे बिस्तर मुबारक ते हूंदा, असां वञी करे हमलो कंदासीं। ईअं खणी चइजे त उहा बिस्तर मुबारक जेको उन राति माना क़तल जे लाइ हुननि पंहिंजी प्लानिंग में तयारु करे छॾियो। पर मौला अली साईं जी ॾिसो मुहबत अक़ीदत, उन्हनि खे बि ख़बर हुई, छो त हज़ूर अलैहिस्सलाम उनखे सारी ॻाल्हि ॿुधाई, उनजो प्लान इहो आहे
पर हज़रत मौला अली साईं हज़ूर अलैहिस्सलाम जे बिस्तर मुबारक ते बग़ैर कंहिं धड़क जे सुम्ही पई रहिया, का टेंशन न आहे, को न आहे। ॾिठऊं त चए त अबू तालिब जो पुटु आहे, हे त अली आहे, त अली सां त न विढ़िया, अली जो नौजवान आहे। बहरहाल ॾिठऊं त हज़ूर उनजो इहो न हो त उन्हनि हज़रत मौला अली साईं विढ़नि या ॿिए कंहिं, सिर्फ़ु हज़ूर अलैहिस्सलाम जे लाइ। पर हज़ूर अलैहिस्सलाम जी हिजरत करण जो सबबु हिकु इहो त हिकु अमर इलाही अॻु में न थियो हुयो, हाणे अलाह ताला जो अमर आयो त तव्हांखे हिजरत करणी आहे। ऐं ॿियो हुननि जेका बि हीला तरीक़ा ऐं चालूं ऐं फितना जेके हुया ऐं मकर फिरेब हुया उहे करे चुका हुआ, कंहिं में उहे कामयाबु न थिया। पोइ उन्हनि आख़िरी हरबो इहो इस्तेमालु कयो त हज़ूर अलैहिस्सलाम खे असां शहीद कयूं। पोइ हुननि जी ज़ुल्म जी इंतिहा थिए थी, पोइ अलाह ताला फरमायो या रसूल हाणे तव्हां हिजरत करो, हिजरत कयो। पोइ हज़ूर अलैहिस्सलाम हिजरत करे 3 ॾींहं आया गार सौर में, ऐं हिते ई हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला अन्हु जो जेको बानो उहे जेके आहे त उते खीर वग़ैरह ऐं जेको खाधो पीतो जो सामान उहो खणी ईंदो। पोइ 3 ॾींहंनि खां पोइ वरी हज़ूर अलैहिस्सलाम मके पाक ऐं मदीने पाक जी तरफ़ जे सफ़र फरमायो, सामूंडी तरीक़े सां रस्ते सां। हाणे इन में घणियूं ॻाल्हियूं अचनि थियूं त हज़ूर अलैहिस्सलाम जेको इहो सफ़र मुबारक फरमायो, हिते जेके आहिनि अबू जहल वारा या जेके बि हज़ूर अलैहिस्सलाम जा दुश्मन आहे, अहम वाक़िया जीअं अचनि था त गार सौर में हज़ूर अलैहिस्सलाम अंदरि हुया, हज़रत अबू बकर सिद्दीक़ बि अंदरि हुया, ऐं गार जो मुंहुं बि खुलियल आहे, ऐं उहे 3 ॾींहं ॻोल्हींदा रहिया आहिनि त हज़ूर अलैहिस्सलाम कहिड़े रस्ते सां विया आहिनि, जाॾे वञनि पिया को पेरो कोन थो मिले, पेरो नथो मिले। पोइ हुननि अची ॾिठो यार हिकु गार त हे आहे, लुकण छुपण जी जॻह इहा आहे। पोइ जंहिं महिल उते आया आहिनि, इहो सीरत जी किताबनि में आम तौर ते आहे त हे जेको ॾांवर थींदो आहे, या अरबी में हुनखे अनकबूत चवंदा आहिनि, त इहे ॼारो करे इहो उन ते गार जे मथां, ऐं उते वरी अलाह ताला जी हिकु कुदरत पखी खे हुकुम ॾिनई त अची कबूतर अची करे अंडा ॾिना, त उहे अची करे उते पंहिंजो इहो चवणु लॻा त हे जेकॾहिं हज़ूर अलैहिस्सलाम अंदरि वञनि हा त हे ॼारो जेको आहे टुटल हुजे हा, ऐं कबूतर जा आना जेके सही सलामत न हुजनि हा, लॻे थो हे ॼारो बि पुराणो आहे, अंडा बि पुराणा आहिनि, हितां जेको हज़ूर अलैहिस्सलाम न विया हूंदा। ॾिसो न ॼारो वरी उन ते अंडा कबूतर जो उहो वज़न बि बर्दाश्त करे थो, अलाह ताला होॾो हुननि खे अहिड़ो करे छॾियो। त हिते वॾी हिकिड़ी ॻाल्हि आहे, सूरह तौबा में हिकु आयत आहे जेकी हिन ते, त जॾहिं हज़रत अबू बकर सिद्दीक़ अंदरि गार में हुया, हज़ूर अलैहिस्सलाम मथो ॾिठो त हिननि जो आवाज़ु अचे थो त अची पहुता आहिनि, त हज़रत अबू बकर सिद्दीक़ खे गम लॻंदो, ॾुख हो थियणु लॻो, ख़ौफ़ थियणु लॻो। त हज़ूर अलैहिस्सलाम वॾी हिकु पुख़्तगी सां जीअं चवंदो हिकु पुर एतमाद थी फरमायो, ला तहज़न इन अल्लाह मअना, ऐं अबू बकर गमगीन न थी, परेशान न थी, जीअं चवनि नो टेंशन, रिलैक्स रहो, इन अल्लाह मअना, अल्लाह असां सां गॾु आहे, वॾी ॻाल्हि आहे। यानी अहिड़े जंहिं चवनि इन अल्लाह मअना, अल्लाह ताला असां सां गॾु आहे, हे छा कंदा, पोइ उते अंधा थी बीठा, यानी गार जे मुंहं में अचण जे बावजूदि हिकु क़दम खणणु उन्हनि खे जुरत हिमत तौफ़ीक़ न थी, या हिकिड़ो हौसलो न थियो, बल्कि ईअं वञी करे पंहिंजे वया हलिया। अल्लाह ताला बचाए हिफ़ाज़त रखे, ईअं करियो त ॾांवर जे ॼारे मां बि उन्हनि खे धोखो मिली सघे। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं जेकॾहिं हेॾे वरी हेतिरो आहे, हुननि जो आवाज़ बि ॿुधनि था, हुननि खे त ख़बर न आहे मथियुनि खे, लेकिन हज़ूर अलैहिस्सलाम ख़बर आहे कुझु न कंदा, छो त अल्लाह सां गॾु आहे। ऐं अल्लाह ताला फरमायो क़ुर पाक में, वल्लाहु यअसिमुका मिनन्नास, ए हबीब अलैहिस्सलाम, अल्लाह ताला तोखे माण्हुनि खां महफ़ूज़ रखंदो, माण्हू तव्हांखे तकलीफ़ न ॾींदा। त अल्लाह ताला त हज़ूर अलैहिस्सलाम जी हिफ़ाज़त फरमाई। और सिद्दीक़ अकबर खे जेको पहिरें हिकिड़ो ग़म थिए पियो, ॾुख थिए पियो, तकलीफ़ जो अंदेशो, उहो बि उन जो ख़तमु थी वियो। हिते हिकिड़ो ॿियो मौजज़ो खणी चऊं, हिते हिकिड़ो वाक़ियो आहे सीरत जो आहे, बाज़ कुतुब तारीख़ में बि ईंदो आहे, त नांग वारो वाक़ियो आहे, त उहो बि हिकिड़ो 600 साल अॻु में, यानी हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे ज़माने जी ॻाल्हि आहे। त ईसा अलैहिस्सलाम फरमायो त मां खां बाद में हिकिड़ो नबी ईंदो जंहिंजो नालो अहमद आहे। त ज़ाहिर आहे उन्हनि जीअं असांजो हाणे अक़ीदो आहे सईदना इमाम महदी अलैहिस्सलाम आख़िर ज़माने में ईंदा, त उन जे हिकिड़ा हालात वाक़ियात किथे ईंदा, कीअं थींदो, ईअं अॻु में बि हज़ूर अलैहिस्सलाम जो, हज़ूर अलैहिस्सलाम त आख़िरी नबी आहे, उन्हनि जे बारे में बि इहो त आख़िरी नबी ईंदा। पोइ इहा ॻाल्हि नांग बि ॿुधी वरिती हुई त हज़ूर अलैहिस्सलाम जे बारे में अल्लाह ताला जो आख़िरी नबी आहे, जेको रहमतुल लिल आलमीन आहे, सारे नबीअनि जो इमाम आहे, सारे नबीअनि जो सरदार आहे, अल्लाह ताला हे जहान उन जे लाइ पैदा कयो, हुन जो शान वॾो आहे, बाला बुलंद आहे।
मुंहिंजी दिलि में मोहबत थी त मां उनजी करां, त उन्हनि खे इहे आसार मिलिया त उहे हिकु मके पाक में हिकु गार आहे, उते अची करे 3 ॾींहं उते रहंदा, त पोइ नांग अची करे दीदार जे लाइ उन गार में अची वेठा, पंहिंजी ज़िंदगी जे सभु कुझु छॾे करे हज़ूर अलैहिस्सलाम जी आस रखी करे वेठा। उहो वक़्तु आयो जॾहिं उहो हज़रत अबू बकर सिद्दीक़ जॾहिं गार में विया, पहिरियों उनखे साफ़ु कयूं, ॼारे खां सुराखनि खां पथर ॾिनो हुयो, त उन आख़िरी पंहिंजी खुड़ी मुबारक जेकी हिकु सुराख ते ॾेई छॾियऊं, हज़ूर अलैहिस्सलाम खे पंहिंजी झोली मुबारक में सुम्हायूं, हज़ूर अलैहिस्सलाम सुम्ही पिया ऐं होॾो अची नांग अची करे ॾंग हयूं, त हज़रत अबू बकर सिद्दीक़ खे ज़हर वरितो, तकलीफ़ थी, अखियुनि में ॻोढ़ो आयो, त हज़ूर अलैहिस्सलाम जे चेहरे मुबारक ते आयो, त हज़रत हज़ूर अलैहिस्सलाम फरमायो अबू बकर छा आहे? अर्ज़ु कई या रसूल अल्लाह का शइ मूंखे तकलीफ़ ॾिए थी अंदरो गार में। हज़ूर अलैहिस्सलाम फरमायो पेर हटा, इहो मुंहिंजो आशिक़ आहे, इहो मुंहिंजो दीवानो आहे, मुंहिंजे ज़ियारत जे लाइ वेठो। त हज़ूर अलैहिस्सलाम जीअं साईं अगरि मौजज़ो ॿुधायो को वण जो, हज़ूर अलैहिस्सलाम जा त मौजज़ा ते एॾान इक़्तरबत अस्साअतु वन शक़्क़ल क़मर, हज़ूर अलैहिस्सलाम इशारो फरमायो त चंड जा 2 टुकड़ा थी विया, सही बेशक चंड जा 2 टुकड़ा थी विया, इहो का आम ॻाल्हि न आहे। हज़ूर अलैहिस्सलाम बीबी दाई हलीमा जे घर हूंदा, पींगे में पिया हूंदा, इशारो हीअं कंदा हा चंड खे, चंड ओॾे थी वेंदो, वरी इशारो हीअं कंदा त चंड ओॾे थी वेंदो। त हज़ूर अलैहिस्सलाम जंहिंजे करे सारी काइनात ठही आहे, त छा त पोइ उनजे इशारे ते इशारे जी फर्मा बरदारी न कंदी? त हज़ूर अलैहिस्सलाम सां जानवरनि बि मोहबत कई आहे। हलंदी रहंदी पंहिंजी। नाज़रीन हाणे साई जो टाइम थियो आहे, नंढी साई वठूं था, उनखां पोइ वरी मोटी था वेलकम बैक नाज़रीन। साई खां पोइ वरी तव्हां सां गॾु आहियूं। रबीउल अव्वल जो महीनो आहे, ख़ुशियूं असांजी हली रहियूं आहिनि, जश्न हली रहिया आहिनि, जंहिंजे लाइ तव्हां आहियो, जंहिंजे करे असां आहियूं, जंहिंजे करे इहो सॼो जहान जुड़ियो, हुन हस्तीअ जी जेको आहे सो जेतिरी साराह कजे ओड़ी घटि आहे, उहो रहमतुल लिल आलमीन आहे। उन्हनि जी साराह में हिकिड़ी सुहिणी नात सभिनी खां पहिरियों तव्हांखे ॿुधायूं था। नक्शबंदी साहब पाण सां गॾु आहिनि, जी बिस्मिल्लाह कयो। बहुत ही खूबसूरत कलाम, मशहूर ज़माना कलाम है, सारे मोहब्बत के साथ सुनिए। करम के बादल बरस रहे हैं, दिलों की खेती हरी भरी है, करम के बादल बरस रहे हैं, दिलों की खेती हरी भरी है, ये कौन आया के जिक्र जिसका नगर नगर है, गली गली है, ये कौन आया के जिक्र जिसका नगर नगर है, गली गली है, और ये कौन बनकर करार आया, ये कौन जाने बाहर आया, ये कौन जाने बाहर आया, गुलों के चेहरे हैं निखरे निखरे, कली कली में शगुफ्तगी है,
फूलों के चेहरे हैं निखरे निखरे, कली कली में शगुफ्तगी है। ये कौन आया के जिक्र जिसका नगर नगर है, गली गली है। और बहुत ही खूबसूरत कलाम, दिए दिलों के जलाए रखना, नबी की महफिल सजाए रखना, नबी की महफिल सजाए रखना। जो राहते दिल सकूने जां है, वो जिक्र जिक्र मुहम्मदी है। जो राहते दिल सकूने जां है, वो जिक्र जिक्र मुहम्मदी है। और खुदा को अपना नबी न मानो, नबी को अपना खुदा न मानो, नबी को अपना खुदा न मानो। है अहले ईमान का ये अकीदा, खुदा खुदा है, नबी नबी है अहले ईमान का ये अकीदा, खुदा खुदा है, नबी नबी है। ये कौन आया के जिक्र जिसका नगर नगर है, गली गली है। करम के बादल बरस रहे हैं, दिलों की खेती हरी भरी है। सुभान अल्लाह, जज़ाकल्लाह। मिर्ज़ा साहब, आपसे भी गुजारिश है, कोई कलाम अता कीजिएगा। हुजूर मेरी तो सारी बहार आप से है, हुजूर मेरी तो सारी बहार आप से है। मैं बेकरार था, मैं बेकरार था, मेरा करार आप से है, हुजूर मेरी तो सारी। और कहाँ वो अर्ज़े मदीना, कहाँ मेरी हस्ती, कहाँ वो अर्ज़े मदीना, कहाँ मेरी हस्ती। ये हाज़री
کا شرف بار بار آپ سے ہے. میں بے قرار تھا، میں بے قرار تھا، میرا قرار آپ سے ہے. حضور میری تو ساری اور محبتوں کا صلہ ایسے کون دیتا ہے. محبتوں کا صلہ ایسے کون دیتا ہے. سنہری جالیوں میں یار غار آپ سے ہے. میں بے قرار تھا، میرا قرار آپ سے ہے. حضور میری تو ساری اور میری تو ہستی ہی کیا ہے. میرے غریب نواز، میری تو ہستی ہی کیا ہے. میرے غریب نواز، جو مل رہا ہے مجھے سارا پیار آپ سے ہے. میں بے قرار تھا، میں بے قرار تھا، میرا قرار آپ سے ہے. حضور میری تو ساری. جزاک اللہ بہت بہت. جی عبد الرحمن صاحب، آپ کوئی آج کے حوالے سے کوئی مزید کوئی پیغام دینا چاہیں گے امت مسلمہ کے لیے؟ آج کے حوالے سے یہی پیغام ہے کہ الحمدللہ ثم الحمدللہ ایک بار پھر ہماری زندگیوں میں یہ ماہ مبارک آیا. تو ہمیں شایان شان طریقے سے سرکار مصطفیٰ کریم صلی اللہ علیہ وسلم کا جشن میلاد النبی منانا چاہیے. اور کیوں نہ منائیں ہم، کیونکہ سرکار مصطفیٰ کریم صلی اللہ علیہ وسلم رحمت دو جہاں ہیں. پھر وہی بات کی طرف آیا ہوں. تو جتنا سرکار مصطفیٰ کریم صلی اللہ علیہ وسلم نے اپنی امت سے پیار کیا، اور ماں کی گود سے لے کر قبر تک آپ یہی کہتے رہے یا رب حبلی امتی، یا رب حبلی امتی، یا رب حبلی امتی. تو کیا ہم امتیوں کا یہ فرض نہیں یا کہ ہم ان کا زیادہ سے زیادہ ہم ذکر ان کا کریں؟ زیادہ سے زیادہ ذکر کریں؟ کچھ سنا دیجیے گا ترنم میں. بسم اللہ کیجیے. تو شاہ خوباں تو جانے جانا، تو شاہ خوباں تو جانے جانا ہے. چہرہ ام الکتاب تیرا، تو شاہ خوباں تو جانے جانا ہے. چہرہ ام الکتاب تیرا ہے. چہرہ ام الکتاب تیرا. نہ بن
बन सकी है, ना बन सकेगा मेरे आका, ना बन सकी है, ना बन सकेगा मिसाल तेरी, जवाब तेरा। तू सबसे अव्वल, तू सबसे आखिर, मिला है हुस्ने दवाम तुझको, मिला है हुस्ने दवाम तुझको। है उम्र लाखों बरस की तेरी, मेरे आका है उम्र लाखों बरस की तेरी, मगर है ताज़ा शबाब तेरा। ना बन सकी है, ना बन सकेगा मिसाल तेरी, जवाब तेरा। है तू भी साइम अजीब इंसान, बरोज़े महशर से है परेशान, बरोज़े महशर से है परेशान। अरे तू जिनकी है नात लिखता, अरे तू जिनकी है नात पढ़ता, वही तो लेंगे हिसाब तेरा। तू शाह खूबा, तू जाने जाना है चेहरा, उम्मुल किताब तेरा। सुभान अल्लाह, जज़ाकल्लाह, बहुत बहुत शुक्रिया। मुफ्ती साहब, कोई को सुठो पैगाम अॼु जे हवाले सां नबी साईं जी सीरत खे ॾिसंदे? बिल्कुलु पैगाम त चऊं था त घणो हुजणु घुरिजे, पर एतिरो आहे त जेकॾहिं इंसान को चाहे थो त मां कामयाबु थियां, हक़ीक़त इहा आहे त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी हयात तय्यबा खे सम्झे, पढ़े ऐं उन ते अमल करे। सही। हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी सीरत मुबारका एॾी त वाज़े ऐं साफ़ आहे ऐं एॾी त मुफ़ीद आहे, जेको इन रस्ते ते हलियो आहे, हिन जहान में बि खटे वियो आहे, अॻे जहान में बि खटे वियो आहे। सही। ऐं अल्लाह ताला तॾहिं फरमायो, लक़द मन्न अल्लाहु अलल मुअमिनीन, त अल्लाह ताला मोमिननि ते एहसान फरमायो आहे त उन्हनि में उन्हनि रसूल मोकिलियो आहे। सही। ऐं ॿी जॻह ते फरमाए त लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुअमिनीना रऊफ़ुर रहीम। यानी उहो रऊफ़ बि अथव, रहीम बि अथव। तव्हां ग़लति कमु कंदा हो, उन्हनि खे तकलीफ़ थींदी आहे, तव्हां भला कमु कंदा उहो ख़ुशि थींदो आहे, ऐं तव्हां जेको तव्हां ते वॾो महिरबान बि आहे। मुंहिंजो चवण जो मतिलबु इहो आहे, पहिरें नंबर ते आहे क़ुर पाक, ॿिए नंबर ते आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत सुन्नत। इहो हिकु पको सिधो रस्तो जन्नत जो आहे, इन खे ई चइबो आहे सिरात मुस्तक़ीम। इन में असां क़ुर में बि या सूरत नमाज़ में एहदिना सिरातल मुस्तक़ीम जेके असां अल्लाह ताला को दुआ घुरंदा आहियूं, अल्लाह ताला असांखे सिधे रस्ते ते हला, उहो सिधो रस्तो इहो ई सिधो जन्नत जो रस्तो आहे, हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी सीरत। बाक़ी जेको आहे उहो जहन्नम जो रस्तो आहे। जंहिंखे जन्नत ते वञिणो आहे उन रस्ते ते हले, जहन्नम में वञिणो आहे पोइ कंहिं ॿिए जे पोइ लॻी पए। न न, सभु ज़ाहिर जन्नत में ई वञणु चाहींदा आहियूं, नबी साईं रहनुमाई लाइ मौजूदु आहे त बसि पोइ तव्हां सभिनी जी वॾी वॾी महिरबानी साईं, तव्हांजी आप सब लोगों का बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छी महफ़िल रही जी। नाज़रीन, महफ़िल त नबी साईं जी सदाईं हलंदी रहंदी जेसि ताईं इहा दुनिया आहे। असां हूंदासीं, असां पांधेड़ आहियूं, असां न हूंदासीं के ॿिया माण्हू हूंदा, पर इहो ज़िक्र जेको आहे क़यामत ताईं हलंदो रहंदो। फ़िलहालु प्रोग्राम जो टाइम पूरो थियो आहे, मूंखे इजाज़त ॾियो। आख़िरी में पाण जेको आहे सो अरशद लोधी साहब खां जेको आहे सो कलाम ॿुधूं था, ऐं सुभाणे वरी तव्हां सां गॾु हूंदासीं नबी साईं जी महफ़िल में। तेसि ताईं इजाज़त ॾियो। अल्लाह हाफ़िज़।
سکون قلب پائیں گے نبی والے علی والے، سکون قلب پائیں گے نبی والے علی والے، سنو جنت میں جائیں گے نبی والے علی والے، سنو جنت میں جائیں گے نبی والے علی والے، نبی کی آل پر بھیجو درود پاک اے لوگو، مقدر جگمگائیں گے نبی والے علی والے، سنو جنت میں جائیں گے نبی والے علی والے، جو مانگیں گے نبی سے فاطمہ حسنین کا صدقہ، جو مانگیں گے نبی سے فاطمہ حسنین کا صدقہ، دلا دے دل کی پائیں گے، مراد دل کی پائیں گے نبی والے علی والے، حسین بن علی نے کربلا میں سر کٹایا ہے، انہیں نہ بھول پائیں گے نبی والے علی والے، سنو جنت میں جائیں گے نبی والے علی والے، جہاں ذکر نبی ہوگا وہاں ذکر علی ہوگا، جہاں ذکر نبی ہوگا وہاں ذکر علی ہوگا، تو سن کر مسکرائیں گے نبی والے علی والے، سنو جنت میں جائیں گے نبی والے علی والے، اور کرم ہے خاص ارشد کے گھرانے پر محمد کا، کرم ہے خاص ارشد کے گھرانے پر محمد کا، کس کے گھر میں آئیں گے نبی والے علی والے، سنو جنت میں جائیں گے نبی والے علی والے، سکون قلب پائیں گے نبی والے علی والے، وہ جس کا میں نبی مولا اسی کا ہے علی مولا، ہوں جس کا میں نبی مولا اسی کا ہے علی مولا،
زمانے کو بتائیں گے نبی والے علی والے. سنو جنت میں جائیں گے, سنو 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 نا سنو نا سنو سنو جنت میں جائیں گے نبی والے علی